धरे ल आथे? हाँ। बंदूक ला ऐसे धर। हाँ। अउ पट ले बटन ला चपक। तहन मैं मर जांव का? या, कतिक बेर के डोकरा हा मोर बंदूक ला धर ले, अउ मोला बंदूक धरे ल सिखोथे, डोकरा गतर के। कस रे? ओए! ते कोन अस रे? दरोगा। त मैं का जानत हों एकरा रोगहा बइठे कहिके। कात लगे ठाकुर बलदेव सिंह। हाँ। ओकर मैं नौकर हों गा, नौकर। नौकर नाव के रथे बेटा। पाँव परत हों बबा। खुशी रह। तोर का नाव हे रे? जोगी। जोगी? हाँ। ए का ए? टोपी। ए का ए? कुर्ता। अउ ए का ए? पैंट। त जोगी कथे हे। अगा, जोगी लाल मोर नाम हे। हाँ। अउ बता तोर का काम हे? मैं हा ठाकुर बलदेव सिंह। हाँ। लड़की सुने हों। हाँ। त मोर बहू बनाहूं कहिके देखे बर आय हों। हेबे, हेबे, हेबे। हवे, हवे। हाव, हाव, हाव। हाँ, हाँ। ओकर घर कते करा हे? इही ओकर हवेली हे। अरे, मोला ओकर हवेली में नहीं जाना हे। त? मोला ओकर घर में जाना हे। अगा बबा, हाँ। इही ओकर हवेली हे, हाँ। अउ इही ओकर घर हे। इही हरे। इही ओकर घर हे केहेंव तहन, उत्ता धुर्रा जात हे डोकरा। चूक ल फेंके, टप ले जाके मारिस। ए डोकरा, चुपचाप इही कर बइठे रह। जब तक ठाकुर साहब के परमिशन लेके नइ आहूं, तब तक चुपचाप रबे। डोकरा गतर के। ए ठाकुर साहब! ठाकुर साहब! आ मेरे सर पर चढ़ जा। देख कर चलते कि आंख बंद करे। पागल कहीं का। क्या बात है, इतना खुशी काहे को मना रहे हैं? सगा हे, सगा, सगा। हैं? सगा हे। हमारे यहाँ मेहमान आए हैं। हाँ, हाँ, हाँ। कहाँ पर है रे? बहिरी में हेबे। सर लगाता हूँ पागल। अरे उसे अंदर बुला कर लाओ। जी। तो ए डोकरा। काय? चल अंदर। कस रे? मैं काय चोरी करे हों ते मैं अंदर जाहूं रे? आय? ऐसे लगाथों कुबरी तो हो जाबे उबड़ी। अगा बबा, हाँ। वइसा नइ कहत हों। हाँ। ठाकुर साहब अंदर के भीतरी में बुलाय हे। मोला बुलात हे। चल, चल। चल, चल, चल। आइए, आइए। Welcome, welcome. मोला मेलखम नी कहाय, मोला कथे ठाकुर मरहा सिंह। अजी, हम वो नहीं कह रहे हैं। आइए, आइए, आपका स्वागत है, स्वागत है। ऐसे। आइए, आइए। साहेब बंदगी। साहेब बंदगी। ए, ठाकुर साहेब। क्या है जी? ये कौन है? ये हमारे यहाँ दरोगा है ना। एकर आदत बिल्कुल ठीक नहीं है। वो कैसे? मोर झोला ल पाकिट मार दे हे। ए दरोगा। डोकरा ह कतिक बेर के झोला ला मोर खांध में अरो दे हे खूंटी ए कहिके। डोकरा गतर के। अरे दरोगा। जी मालिक। कुर्सी लाओ रे। जी, जी। ला, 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 ला। आइए, आइए, आइए। आइए, आइए, बैठिए, बैठिए, बैठिए। ठाकुर साहब, मैं जब अपन घर ले निकलथों ना, हाँ। खुदे व्यवस्था करके निकलथों जी। वो कैसे? ए दे ऐसे। बच गे दादा, नहीं तो एक ठीक अउ कुर्सी लाय ल लग जा रहतिस। चलो, इंसान को कभी-कभी अपना स्वयं की व्यवस्था करना पड़ जाता है। जी, जी, जी। चलो, कोई बात नहीं ठाकुर साहब। जी, जी। अच्छा, ये बताइए ठाकुर साहब। हाँ, हाँ, हाँ। आपका आना हमारे यहाँ कैसा हुआ? ए दे ऐसे रेंगत हुआ। वो तो देखकर ही पता चल रहा है। अरे भाई, हाँ। आप हमारे यहाँ किस लिए आए हो? मैं इसलिए आया हूँ। तो वही तो जानना चाहते हैं जी, किस लिए आए हो? अरे काम लेके आया हूँ जी। काम का तो नाम होगा ना। तुम्हारे यहाँ कुंवारी लड़की सुने हों। अच्छा, अच्छा, अच्छा। त मोर बेटा बर बहू बनाहूं कहिके देखे बर आय हों। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। है ना, है ना। अउ का पढ़े हे? हमारे यहाँ एक ही लड़की है। एके झन हे, अउ बाकी मन सब कहाँ गे हे? ये डोकरा दौड़ी फांदही का जी? अब्बड़ काला पूछथे। अरे, हमारे कहने का मतलब हमारा एक ही लड़की, एक ही लड़की। एके लड़की हे? तो? अउ कतिक पढ़े हे? कॉलेज की है, कॉलेज। बस, अतरी चक्कर। क्यों, कॉलेज कोई कम है क्या? कम हे नहीं, इतना ही जी। अच्छा, ये बताइए, आपका लड़का क्या पढ़ा है? पूछ मत। फिर भी? इहाँ ले लेके भोपाल तक, अब ओकर बीच में के ठन स्कूल पढ़थे, तेन ला गिन लेव। ठाकुर साहब, हाँ। आपका कहने का मतलब हम समझ गए। जी, जी। आपका लड़का भोपाल में पढ़ रहा है। जी, जी। चलो, लोग भविष्य बनाने के लिए कहीं भी पढ़ने चले जाते हैं। जी, जी। इसमें कोई दो मत की बात नहीं है। हाँ, हाँ। हम अपने लड़की को बुला रहे हैं। जी, जी। अच्छी से देख लेना। जी, और जी। अच्छी से परख लेना। जी, जी, जी। बेटी पार्वती। हाँ बाबूजी। बेटी, हमारे यहाँ मेहमान आए हैं, एक लोटा पानी ले आओ और प्रणाम कर लो। ठीक है बाबूजी। ठाकुर साहब। क्या है जी? मोला बने आदर करके बैठार ले हो अउ बेईमान कथो जी। कैसे बात करते हो ठाकुर साहब? मैं भला क्यों बेईमान बोलूंगा आपको? अतेक लबारी झन मारो भाई, अभी तो कहो बेटी पार्वती हमर घर बेईमान आहे, पानी लान कहाथे। माँ कसम, ए डोकरा पूरा भइया हे। जा भांची, 1 लीटर अंडी तेल लाबे, एक नरी में अइसे कान का डालबो, गलगल सुना दी। डोकरा कतर के। मेहमान का मतलब नहीं समझे? हाँ। पहुना समझते हो, पहुना? हाँ, हाँ, वो भैंसा बांधे के। हाँ, एक ठिक ला लाबे, तोला मारा अइसे जमा बांधहूँ। अरे कैसे समझाएं इसको? अरे, सगा, सगा, सगा समझते हो? हाँ, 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 हाँ। हाँ, उसी को मेहमान, उसी को पहुना, उसी को अतिथि बोलते हैं। जी। कहने का मतलब नहीं समझ रहे हैं। जी, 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 जी। ठाकुर साहब। हाँ, हाँ। हम आपका खासियत जानना चाहता हूँ, खासियत, खासियत। है, है। मने जम जही तइसे लगत हे। हाँ, हवे हमर घर। क्या है? दू ठन हंसिया हे। ए, ठाकुर। आओ, एक ठिक ला देबे, मार काली माई बरोबर जइसे पूजहूँ। ठाकुर साहब, आप हमारे कहने का मतलब अभी भी नहीं समझ रहे हो। जब हमने बराबरी जानना चाहा, तो आपने उम्र को बता दिए। जब आपका खासियत जानना था, तो दो हंसिया बताते हो। ठाकुर साहब, ये उम्र वाले बात, अरे दो हंसिया वाले बात हम नहीं जानना चाहता हूँ। ठाकुर साहब, हम तो वो जानना चाहता हूँ, रुपया पैसा, धन दौलत, महल अटारी, मोटर गाड़ी बंगला जानना चाहता हूँ ठाकुर साहब, मोटर गाड़ी बंगला। हम उसी के घर में अपना बेटी का रिश्ता जोड़ेंगे। ये दादा, मैं तो जम जाही कहत रहेंव, नहीं जमे, नहीं जमे, नहीं जमे। यहाँ तो कहत हे रुपया पैसा, मोटर गाड़ी बंगला, अउ मैं तो आंव गरीब आदमी, सबर दिन के कंगला। मोर घर साइकिल के हैंडल ह नहीं हे, तेकर ले कथे सच बोलना खुश रहना। ठाकुर साहब, मोर घर में मोटर गाड़ी बंगला नहीं हे ठाकुर साहब, मैं हाल लाथों, हाल खाथों, तोला बेटी देना हे तो दे, अउ नहीं देना हे तभो ल दे। तो किस मुंह लेकर आ गए ठाकुर बलदेव सिंह की हवेली पे रिश्ता जोड़ने? ये मुंह। ए! हाँ, हम समझ गए, हम समझ गए ठाकुर साहब, ये दौलत, ये दौलत हमारी देखकर आस लगाए हो मन में, भूल गया अपना हस्ती कि कपड़ा कैसे है तन में, आ गए रिश्ता जोड़ने ठाकुर बलदेव सिंह के। ले रहन दे, रहन दे ठाकुर साहब, रावण जइसे के धन सिरागे, कर्ण जइसे अभिमानी, दुर्योधन के कोनो नहीं बाचिस, ओला देवइया पानी। ए ठाकुर साहब, मूरत की पूजा होती है, पुजारी की नहीं। अरे मूरत की पूजा होती है, पुजारी की नहीं। रिश्ता तो हम जैसे बराबरी वाले को साथ होता है, तुम जैसे भिखारी से नहीं, भिखारी। भिखारी, भिखारी, भिखारी। ले रहन दे, रहन दे ठाकुर साहब, उजर जाही तोर घर बुंदिया, मिट जाही तोर शान। कहे कबीर सुनो भाई साधो, मत कर तू अभिमान। ए बुढ़ऊ, मांगने से धन नहीं मिलता। अरे मांगने से धन नहीं मिलता, मांगने से मिलता है भीख। हम जैसे बड़े आदमी के सामने अदब से बातें करना सीख। हाँ, तभे तो अदब से बात करत हों। ठाकुर साहब, वाणी ऐसे बोलिए कि कोई कहे ना चुप, ऐसे जगह पर बैठिए कि कोई कहे ना गुप। ए, बहुत देर से तुम्हारे बकवास सुने जा रहा है। हम भी ठाकुर खानदान के सपूत हो। ए डोकरा नहीं बाचे। ऐसा बर्बाद हो, हम ऐसा कोहराम मचा दूंगा। ए दरोगा। जी मालिक। इस बूढ़ा को हमारे हवेली से धक्के मार कर। बाबूजी, बाबूजी, इसे मत मारिए बाबूजी। क्यों ना मारे? बाबूजी, भोलेराम का पिताजी है बाबूजी। क्या है उनके पिताजी? इसका मतलब रिश्ता जोड़ दे। आपने वादा किया था बाबूजी। वादा किया था, इनाम देने के लिए कहा था, रिश्ता जोड़ने के लिए नहीं। बाबूजी, मैं भोलेराम से प्यार करती हूँ बाबूजी। लड़की पार्वती, अपने बाबूजी के सामने जबान चलाती है। पार्वती, बेवकूफ, बेहया, बेनायक, लंकड़िन। अरे हमने सोचा था, हमने सोचा था हमारा एक ही बेटी है, पढ़ लिख कर नाम रोशन करेगी, लेकिन तू हमारे नाम को अउ दे! पूरा कॉलेज जा जा के बिगड़े। इस लड़की को 6 नंबर कमरे पे कैद करके रखो। जी, जी। 2 दिन में ठिकाना पे आ जी मालिक। ए पार्वती, मैं ही भोला राम के ओकर बाबू हों बेटी। ए, आगे डोकरा। मार, तल के गोली मारू, उछल के लहू निकलही। डोकरा गतर के। पार्वती, उठ बहिनी। पार्वती, ते काबर अतिक जिद करथस पगली? ठाकुर साहब कहाथे, ते सही बात ला कहाथे पार्वती। ठाकुर साहब के कहना ला मान जा पार्वती, ठाकुर साहब के कहना ला मान जा। पार्वती, तोर सेती मैं जाके ठाकुर साहब के पाँव ला पर लूहूँ पार्वती। ते ठाकुर साहब के कहना ला मान जा पार्वती। दरोगा। हाँ पार्वती। मैं भोला राम ला नहीं भूल सकूं दरोगा। काबर नहीं भूल सकत पार्वती? मैं भोला राम से प्यार करथों दरोगा। पार्वती, महूँ ये घर में ननपन के हाबों पार्वती। मैं तोर भाई अउ तैं मोर बहिनी बरोबर हस पार्वती। ते ठाकुर साहब के कहना ला मान ले पार्वती। अइसे नहीं हो सके दरोगा। पार्वती! तैं ठाकुर साहब के बात ला नहीं मानबे, त महूँ तोर बात ला नहीं मानों। चल, चल। मरत रही है। गोली उठा के देखा लो। 2 दिन खाए पिए नहीं मिली, सब ठिकाना आ जाही। ये दरोगा। जी मालिक। 6 नंबर कमरा में बंद कर दूं मालिक। और चाबी अपने पास में रखा है ना? जी मालिक। दरोगा। जी। जानते हो दरोगा? जी। आज हमारे दिल को बहुत बड़ा ठेस पहुंचा रे, बहुत बड़ा ठेस पहुंचा रे। हाँ मालिक, बहुत ठेस पहुंचे है मालिक। दरोगा, जानते हो दरोगा? जी। ये हमारी ही भूल है रे दरोगा। जी। ताकि हम उसे कोई प्रकार की कमी नहीं होने दिया, जो कहा उसे हम ला कर दिए। लेकिन आज हमें बहुत दुख हो रहा है रे दरोगा। हाँ मालिक। ये हमारा ही भूल है दरोगा। जानते हो दरोगा? जी मालिक। अरे हमने उसके माँ के वचन दिया था रे, इसलिए रे दरोगा। हाँ मालिक। दरोगा। जी। लेकिन इस भूल को मैं सुधारना चाहता हूँ रे दरोगा। वो कैसे मालिक? हमारे वो दोस्त बॉम्बे में रहता है रे। हाँ। ठाकुर विजय सिंह रे। हाँ, हाँ, हाँ। अरे जिसका लड़का ठाकुर प्रताप सिंह रे। हाँ मालिक, हाँ, हाँ। अरे कई मर्तबे हमारे पास जिक्र किया था रे दरोगा। हाँ। कि हमारे लड़की को अपने बहू बनाऊंगा करके। ये हमारे ही तरफ से हाँ कहने से देरी है रे दरोगा। हाँ मालिक। दरोगा। जी। मैं इसी वक्त बॉम्बे जा रहा हूँ और रिश्ता जोड़कर तुरंत बराती को साथ में लेकर आ रहा हूँ दरोगा। मालिक, हमर पार्वती बर तो एक ले सेक के सगाईस मालिक, एक ले सेक के सगाईस मालिक। तुही मन हाव नहीं कहे हो, नहीं तो आज ले एक आदमी लोग लइका वाला हो जाते। हमको क्या सूझ रहा है, तेरे को क्या सूझ रहा है? पागल कहीं का। बरातियों के स्वागत में कोई प्रकार की कमी नहीं होना नहीं होय दादा। फुल अरेंजमेंट होना चाहिए। पूरा इंतजाम। अगर कोई प्रकार की कमी हुआ, तुम्हारे खाल में भूसा भर के रख दूंगा। नहीं होय दादा। दरोगा। जी। मैं यूं गया और यूं आया। जी मालिक। बिल्कुल ध्यान रहे। हमर घर बिहाव होही, कोई चीज के कमी नहीं। कुकरी खवैया बर कुकरी, बोकरा खवैया बर बोकरा, अउ कुकुर खवैया बर कुकुर। आई, देखो दाई हो, देखो बहिनी हो, हमर बेटा भोलाराम के बिहाव होवइया हे बहिनी हो, त तुमन ला झारा झारा नेवता हे। हमर घर आहू, चाउर दार निमारे लगही, लिपे पोते लगही घर दुआर ला, अउ टिकान के दिन नी, 1-1 हजार के लुगरा दूहूं। इहाँ मंगनी न बरनी अउ छट्ठी बर धान कुटत हस। का होइस सियान, गे रेहेंव तिहाँ के बात? झन पूछ उहाँ के बात, परिस दू चार लात, उहाँ भागेंव राते रात, कइसे ढंग के बाँच के आत हों तेन ला मैं जानहूँ। का होगे बाबूजी? बेटा भोलाराम, तैं वो लड़की ला भुला जा बेटा। काबर बाबूजी? ओकर बाप ह कथे, भिखारी, बुढ़ऊ, मैं तोला लड़की देहूँ? अइसे कहिके अपन घर ले मोला धक्का मार के निकाल दिस। का कहे बाबूजी? वो ठाकुर बलदेव सिंह तोला गरीब जान के घर से धक्का मार के निकाल दिस बाबूजी। हाँ बेटा। ये तो बहुत गलत होइस बाबूजी। अउ मैं हा ओकर एक ठन पिल्लर करा सपट के सुनत रहेंव। कहत रहिसे, मैं जात हों बॉम्बे, ठाकुर विजय सिंह के लड़का प्रताप सिंह के साथ में रिश्ता जोड़ के आत हों अउ ओला बराती धर के लात हों। अइसे कि ठाकुर साहब हे त बॉम्बे चले गे। ठाकुर साहब बॉम्बे चले गे बाबूजी? हाँ बेटा। तब तो मोर काम जम गे बाबूजी। कइसे बेटा? मैं जात हों ठाकुर साहब इहाँ बाबूजी। बेटा भोलाराम, तैं उहाँ मत जा बेटा, उहाँ बड़े बड़े सींग वाले बंदूकधारी बइठे रथे, टीप दिही बेटा, मत जा रे, मत जा। नहीं बाबूजी, तोला गरीब आदमी जान के ठाकुर बलदेव सिंह अपन घर से धक्का मार के निकालिस बाबूजी। का होइस बेटा? ए अपमान के बदला ठाकुर बलदेव सिंह के साथ लेके रहूं बाबूजी, कसम हे बाबूजी। एक न एक दिन ठाकुर बलदेव सिंह ला तोर पांव तरी झुका के रखहूं बाबूजी, अउ पार्वती ला घर में ला के देखाहूं बाबूजी। केवल मोला आशीर्वाद दे बाबूजी। अइसे बात हे भोला। हाँ बाबूजी। त मोरो बात ला सुन, जेन दिन तैं पार्वती ला घर में बिहाव करके लानबे, तेन दिन आशीर्वाद देहूं, अभी उधारी रही। बाबूजी। माँ। अई काय बेटा? पार्वती ला लाय बर जात हों माँ, मोला आशीर्वाद दे माँ। अई बेटा, सुनत हस बेटा, वो बड़े घर के बेटी कहाँ हमर घर आही बेटा? तेकर ले तोर बाबू कहाथे, तेकर बात ला मान जा बेटा। नहीं माँ, मोर बाबूजी के ठाकुर बलदेव सिंह अतेक भारी अपमान करिस माँ, मोर बाबूजी के अपमान ला नी सह सकों माँ, तैं केवल मोला आशीर्वाद दे माँ। अई जाहूं कथस ते ले जा बेटा, मोर आशीर्वाद तोर साथ में बेटा, ले जा। ठीक हे माँ। वो ठाकुर बलदेव सिंह, आज तोला तोर धन संपत्ति महल अटारी के अतेक घमंड हे बलदेव सिंह। बलदेव सिंह, हनुमान जइसे लंका में जाके लंका ला जला के राख कर दिस, तइसे तोर घमंड ला जला के राख कर दूहूं बलदेव सिंह। मैं आ रहा हूं बलदेव सिंह, मैं आ रहा हूं। अउ वाह पार्वती, तैं तो अपन मया के जाल में मोला फंसाएस पार्वती, अउ मोला फंसा के तैं खुद भूल गेस। तैं भले भूल जबे पार्वती, लेकिन मैं नहीं भूलों। मैं आत हों पार्वती, मैं आत हों पार्वती। आलिनी जालिनी खोजेंव तोला, नहीं तो दिखे तैं हर मोला। आलिनी गलिनी खोजेंव तोला, नहीं तो दिखे तैं हर मोला। आलिनी गलिनी खोजेंव तोला, नहीं तो दिखे तैं हर मोला। खोजे जा रहा है, क्या बता। दीवाना बना के मोला प्यार मा, ओ, दीवाना बना के मोला प्यार मा। आलिनी गलिनी खोजेंव तोला, नहीं तो दिखे तैं हर मोला। आलिनी गलिनी खोजेंव तोला, नहीं तो दिखे तैं हर दीवाना बना दे मोला प्यार मा, ओ, दीवाना बना दे मोला प्यार मा, ओ, दीवाना बना दे मोला प्यार मा, ओ, दीवाना बना दे मोला प्यार मा। चलो संगवारी हो, जाए बर तो मैं पार्वती ला लाए बर जात हूँ, लेकिन अकेला जाना ठीक नहीं है। इही गांव में बचपने के मोर एक झन संगवारी रहिथे शिव नाम के, ओ मोला कहे हे, भाई रे, जब कभी भी तोला मोर जरूरत पड़ही, सुरता कर लेबे, अइसे कर कहिके। चलथों भाई ला मैं पता लगा लेथों। अरे जय राम भैया, जय राम। जय सिया राम भाई, जय सिया राम। ये गांव के शिव नाम के लड़का ला जानथस का भैया? ते शिव ला बोलथस भाई? हाँ। अउ ते कोन अस यार? अरे मैं तो भोला राम हरों यार। भोला राम अस? हाँ। अरे मैं ही तो शिव हूँ भाई। भाई से। भोला, वाह भोला भाई, वाह यार। भोला भाई, बहुत दिन के बाद में ये तोर अउ मोर मुलाकात होत हे भोला भाई। अब ये तोर सूट बूट ला देखेंव भोला भाई, तो मैं तोला नहीं पहचान सकेंव यार। अउ सुना भाई, का काम चलत हे? सब बढ़िया हे। हाँ। लेकिन मोर तो शादी होने वाला हे यार। शादी होने वाला है? हाँ। अरे बारात चलो, बारात। अरे बात ला तो पहली सुन ले। कैसे जी? मोर बाबूजी ठाकुर बलदेव सिंह इहाँ लड़की मांगे बर गे रहिसे। अच्छा। लेकिन वो ठाकुर बलदेव सिंह हाँ। मोर बाबूजी ला गरीब आदमी जान के घर से धक्का मार के निकाल दिस यार। भोला भाई, वो ठाकुर बलदेव सिंह बाबूजी ला धक्का मार के निकाल दिस। हाँ भाई साहब। ए अपमान के बदला मैं जरूर लूँ भोला भाई, ए अपमान के बदला मैं जरूर लूँ। अउ ठाकुर बलदेव सिंह बॉम्बे गे हे। हाँ भोला। बॉम्बे से उही लड़की बर आज बराती अवइया हे। अच्छा। ओकर आए के पहली पार्वती ला घर ले जाना हे यार। भोला भाई, समय पड़े में यार, अगर दोस्त दोस्त के काम नहीं आइस भोला भाई, तो का काम के दोस्त हे यार? जहाँ जहाँ तोर पसीना टपकही भोला भाई, वहाँ वहाँ मोर खून टपकही भोला भाई। बता मोला का काम करे बर लगही? तैं तो जानथस भाई शिव, हाँ। बड़े बड़े घराना में बिना पंडित के शादी नहीं होय। सही बात हे यार। तोला पंडित बने बर लागही। पंडित? हाँ। मगर ओकर लिए सामान यार। मैं रखे हों नहीं यार। ठीक हे भोला भाई, सामान पकड़े हस भोला भाई, तो सामान निकाल, मैं तोर साथ में जाहूँ अउ पार्वती ला लाय के सहयोग करहूँ भोला भाई। अउ सुना भोला भाई। भाई शिव, अरे तोर अउ मोर दोस्ती हमेशा अइसे चलत रहे यार। भाई शिव, तोर अउ मोर मितानी। भाई शिव, तोर अउ मोर मितानी। झन छूटे ग भैया, तोर अउ मोर। ए भोला भाई। हाँ भाई शिव। मैं कैसे दिखत हों यार? स्वयं पंडित यार, कोई पहचान भी नहीं सके। ऐसे? हाँ। तो चले भोला भाई। चले फिर। रामा हो। भजो भजो सिया राम। क्यों रे? का? यहाँ कैसे बैठे हो तुम? मैं यहाँ बना बैठे हूँ। अरे वो तो मैं भी देख रहा हूँ पागल। ठाकुर साहब कुछ बताया है कि नहीं तेरे को? बताया है, बताया है। क्या बताया है? ठाकुर साहब बरातिया लाए बर गए। बराती लाने गए? हाँ। तो बराती तो आ गए रे। या, या। हाँ जी, बरातिया आ गए हैं यहाँ पे। अरे पागल। ओए। लगन का टाइम हो गया। हाँ। इसलिए दूल्हे राजा और हम आए हैं। या, दूल्हे राजा घलो आहे। हाँ, ठाकुर साहब है ना, हाँ। अभी बराती के साथ में पीछे आ रहे हैं। अच्छा, त तुमन कोन हो? मैं कौन हूँ ये नहीं जानता बेवकूफ। इधर देखो रे, इधर। बरेंडी नहीं देखत रहो दादा, पाँव परत महाराज। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। और बताओ। पार्वती कहाँ है? 6 नंबर कमरा में। 6 नंबर कमरा में बंद है। चाबी कहाँ है? मोर कर है। चाबी दूल्हे राजा को दो। जी। दरोगा। जी। बाराती का स्वागत तरीका से होना चाहिए रे। बिल्कुल। कोई प्रकार से कमी नहीं होना चाहिए बेटा। नहीं होय। ठीक है। एक घाव हमर घर सगा आ रहा है। अच्छा, क्या हमर पार्वती ला बहू बनाबो कहिके। हाँ, फिर क्या हुआ रे? मार गिदगिदहा बरोबर पहिने रहा है। अच्छा। चिटचिटियाहा बरोबर दिखत रहा है। हाँ, हाँ। हमर ठाकुर साहब का दिमाग खराब हो गए। वो डोकरा ला अइसे मरई मारे, अस मरई मारे, बीच बीच भागे तो मजाक। अरे दरोगा, ए! उसको ऐसे नहीं मारना था रे। तो कैसे मारना था? उसको ना ऐसे मारना था रे। उसको ऐसे मारना था रे, ऐसे, ऐसे, ऐसे मारना था। ए मन हमार बरतिया आगू लागे हे, अउ बाजा नी ला हे, अउ मोरे पीठ ला बजावत हे। ए दरोगा, ए! हुमन का तैयारी हो गया है। का का लकड़ी? हुमन के लिए क्या लगते हैं, भी नहीं जानता मेरे को। आमा लकड़ी। आमा लकड़ी। फुड़हर लकड़ी। फुड़हर लकड़ी। चिरचिरा लकड़ी। चिरचिरा लकड़ी। अउ बेसरम लकड़ी। बेसरम लकड़ी लगेगा। यहाँ पर हुमन होगा। जी। और ऊपर 6 नंबर में भवन। हाँ, हाँ, हाँ। चलो लाओ जल्दी तैयार। ठीक, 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 ठीक। चलो लाओ। त हुमन ला केदे कर करबो? यहाँ पर होगा ना हुमन। अच्छा, हाँ, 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 हाँ। वाह पार्वती, मैं तो तोला गलत समझ गे रहेंव पार्वती, लेकिन नहीं, आज तैं मोर खातिर 6 नंबर कमरा में एक जेल में बंद हस पार्वती। खैर कोई बात नहीं, मैं तोला ले जाए बर आ गे हंव पार्वती, मैं तोला ले जाए बर आ गे हंव पार्वती। धरती, चाँद, सितारे, ये नदियाँ, पवन, घटा रे। मिट जाएगा सारा जहाँ रे, बस प्यार रहेगा यहाँ रे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।